सतनाम करता पुरख निर्वय निर्वाण अकाल मूरत अजूनि सर्वं ओम भूर्भुवः स्वः यो नः पिता जनेता यो विधाता धामानि वेद भुवनानि विश्वा यो देवानामनामधा एक एव तं संपर्शन भुवनायन्ति अनिया अंधं तमः पिरवसन्ते असम्भूते मुपासते ततो अभूव एव तियामृतः या शास्त्राविधिमुत्सिरिया वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परां गतिं तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्परसादात् परां शान्तिमस्थानं श्यासि शाश्वतं स एक विरदेक एव मानेकं शरणं वर्जः न तस्य प्रतिमासे यश्चिनाम महत्तसः यो माजमनादिं च वद्दलोकमहेश्वरम् अशम्बोधस्य दिदिष्टिपारूपी वियाकारो सत्यान्ति प्रजापतिः शरदामनुतु वेदाहमनं पुरुषं महात्मा वरनतमसः परस्तात् एकं ब्रह्मं दूते नास्ते नह नास्ते किंचन। मेरे मोहतरम